उद्देश्यन वाते करू करके ना म विनंती करलेरो छू। मर्यामा सेवालाल महाराज आणि रामराव बापू धोकताणी आजेर यात्रा महोत्सवेर निमित्तेती आणि धर्म परिषदेर निमित्तेती आता उपस्थित हमार सब समाजेर स्वामीजी महाराज, वेगवेगळे मार्गेती समाजेर प्रचार प्रसार करेवाळ सब साधू संत आणि आजेर दन आता उपस्थित कर्नाटक असेंब्लीरो हमारो डेप्युटी स्पीकर रुद्रप्पाजी लबानी, आपणो सांसद, member of parliament Umesh Jadhavji, आता ऑल इंडिया बंजारा सेवा संघेरो आणि आबज वात करन जायवाळो हमारो शंकर पवार साहेब, माजी मंत्री, एक्स मिनिस्टर रेवू नाईक साहेब, एक्स एमएलए राजीवाजी, आता उपस्थित सब सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित मार याडियो, भेनो, मार बापू आणि हमार तरुण मित्र, अतिशय आनंद आता मन वेरोच की आज धर्मसत्ता आणि राजसत्ता ही आपणे गोर बंजारा समाजेर एकेच विचारपीठेप एकत्र आताणी कर्नाटक राज्येर धर्मसत्तार आता जो कार्यक्रम वे, मन खरे अर्थेती काल ये कार्यक्रमेम उपस्थित रेवणो जमरो तो कोनी, कारण महाराष्ट्रेम हलचल तमेन सगळेन मालम छ, टीव्हीम तम बातमी देखो छो। आणि असे वेळा मुख्यमंत्री, सीएम हमारो मन मुंबईन बलातो, तरी मात्र हमारा आदरणीय स्वामीजी आणि हे सब मन केन लगे की आज आता उपस्थित रेवणो गरजेर छ। आणि वोर सारू आज म आता आयो छू, मारा आदर सत्कार किदे वोर बद्दल म मने माईती तमेन समेन धन्यवाद दूचू। मारो उल्लेख पोहरादेवी विकासेर संदर्भे समाजेर मोठे मोठे मनक्या किदे। म आवडा काही मोठो छेनी, म एक छोटोसो समाजेरो कार्यकर्ता छू, समाजेरो एक मंत्री छू आणि रामराव बापूरो एक भक्त करन रामराव बापू जो काही जबाबदारी मापर नाखन गोतो, वो सब जबाबदारी पूर्ण करेर प्रामाणिक प्रयत्न मार सामुती म कररो छू। पोहरादेवी, पोहरागडेर विकासेर जबाबदारी आपण पूर्ण वेगी। महाराष्ट्रेम जो काही आपणो गोर बंजारा समाज रच, वो गोर बंजारा समाजेर एज्युकेशनेर जबाबदारी रामराव बापू मापर नाखोतो। आणि मन आज केर वणा आनंद आवच की आज बंजारा समाजे सारू हॉस्टेल्स जो सब चार आणि छोरी आपण शिकरीच, वो जबाबदारी म महाराष्ट्रेम पार पाडरो छू। परदेशेम म्हणजे विदेशेम जो हमार छे चार गोर बंजारा समाज जावच, वो प्रत्येक गोर बंजारा समाजेन फॉरेन शिक्षणे सारू 25 लाख रुपया महाराष्ट्र गव्हर्नमेंट दे सारू म जीआर काढो। ओर बाद वेगवेगळे पद्धतीती पोहरागडेर विकास वेचावो। पोहरादेवी फक्त मंदिर बांधन विकास हमनेन करेर छेनी, तो पोरादेवीन हमनेन एज्युकेशन हब बणायेर छ, पोरादेवीन हमनेन आरोग्य हब बणायेर छ, हेल्थेर हब बणायेर छ आणि पोरादेवीन हमनेन पर्यटनेर सुद्धा हब बणायेर छ। 693 कोटी रुपया, ओमाई तो 300 करोडेर मंदिरेर काम चालू वेगो छ। परंतु एर पहिले सुद्धा वोत आपणे गोर बंजारा समाजेर पूर्ण देशभरेर आणि देशेर बाहेर संस्कृती, बंजारा समाजेर जे जे मोठे मनक्या वेन चलेगे, संत वेन चलेगे, महात्मा वेन चलेगे, वोनेरो इतिहास वो म्युझियमेम रखाडेर छ आणि वो म्युझियमेर काम अतिशय मोठे स्तरावरती चालू छ। आणि वोत लखीशा बंजारा कंती तो सेवालाल महाराज आणि अनेक असे मान्यवरेर सब इतिहास, गोर बंजारा समाजेर संस्कृती वतायेर प्रयत्न हम करेवाळ छा। भाईयो, ये सब काम करेवाळा रामराव बापूर नामेती 150 करोडेर एक गार्डन सुद्धा हम बणायेवाळ छा। म्हणजे बंजारा समाजेर लोक तो देवळेन, धोळे देवळेन आईच चाळो, पण इतर समाजेर लोक सुद्धा पोरादेवीन आई चाळो, पोरागडेन आई चाळो। ही भूमिका लेताणी रेल्वे स्टेशन आणि हेलिपॅड हे सब व्यवस्था वोत हम करायेर प्रयत्न करले छा। वोर सोबत जो काही देशभरे माईती पोरागडेन केनी शिक्षण लेर छ, एज्युकेशन लेर छ, वोनेर सारू हम 1000 छपचारे सारू रेर व्यवस्था, वसो शाळा वोत निर्माण कररे छा, जो पहिली कंती तो पोस्ट ग्रॅज्युएट आणि शाळा रे वोत। टेक्निकल एज्युकेशन हम वोत निर्माण कररे छा। आणि वोर सोबत पोरागडेन मेडिकल कॉलेज ही सुद्धा वोत रेई चाळो, वोर सारू आज मार प्रयत्न चालू छ। भाईयो, तमने सवेन केयेर अर्थ ईच छ की रामराव बापूर इच्छा र की जो अमृतसरेन आपण शीख समाज आपणो गुरु भाई रच, अमृतसरेम आपण सुवर्ण मंदिर काचा, वो धरती हमार पोरागडेन सेवालाल महाराजेर पावन भूमि, समाधी स्थळ ही विकसित वेई चाळो, ही भूमिका र। आणि म तमने सवेन खात्री दूचू की आयेवाळे थोडा दनेम पोरागडेर मंदिर तो हम बाबत सुरुवात वेच गो छ, परंतु 10 टन सोनो लगाताणी सुवर्ण मंदिर सुद्धा वोत बणा। तालिया, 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 तालिया। आज तमने सवेन ईज म केवाळ छू की जो महाराष्ट्रेम हम कररे छा, वो इतर प्रांतेम सुद्धा वेई चाळो। जसो उमेश जाधव साहेब प्रयत्न कररो छ, रुद्रप्पा लबानी साहेब प्रयत्न कररो छ। रुद्रप्पा लबानी साहेबेर सुरगोंडा कुपान म स्वतः जान आई छू दी तीन वेळा। जो पोहरादेवी आपण समाधी स्थळ काचा, वसो सेवालाल महाराजेर जन्मस्थळ ही सुवर्णगोंडा कोपा छ। ये सुवर्णगोंडा कोपार सुद्धा विकास म स्वतः आंखीती देख मेलो छू। तो आज वो सुद्धा आपण विकसित वेरो छ। सेवालाल महाराज जत वास्तव्य थोडा दन रिदो तो, वो आपणो सेवागड सुद्धा मन वाटत तेलंगाणाम छ, वोरो सुद्धा विकास वेरो छ। मध्य प्रदेशेम आपणो सेवा बाबार एक मंदिर छ, म्हणजे सेवालाल महाराजेरो मंदिर छ, वोत सुद्धा डेव्हलप वेरो छ। राजस्थानेम सुद्धा आपण रूपचंद महाराजेर मंदिर छ, वो सुद्धा डेव्हलप वेरो छ। असे देशभरेर बंजारा, पछ दिल्लीती लखीशा बंजारा, हनु सब देशभरेर बंजारा एकत्र आई चाळो, ही भूमिका लेताणी महाराष्ट्रेम आज म काम करू छू। आणि भाईयो, तमने सभेन म ईच कियो की आता आयेवाळ राज्य बाहेर वेगवेगळे नेतान मार विनंती छ की सब आपण एक रा, वेगवेगळे पार्टीम जरी विया, जसो हम महाराष्ट्रेम म शिवसेनाम छू, कोई भाजपेम छ, कोई काँग्रेसेम छ, कोई इतर पक्षेम छ, पण जना समाजेर वात आवच, जना हम हमार पक्ष बाजू मेल दाचा आणि सेवालाल महाराजेर झेंडा सारू हम एक वे जाचा। ही भूमिका लेताणी सब वडी काम वेई चाळो, ही अपेक्षा छ। आज धर्मसत्ता आता आपणे सोबत छ। धर्मसत्ता संदर्भे म अतरा